अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जो प्रोग्राम कराची डायरी में भलीकार मां आहियां मुंहिंजो मेज़बान शबीर लाशारी। नाज़रीन, सुप्रीम जुडिशल कमीशन जे नए फ़ैसिले केतिरा ई बहस जेके आहिनि उहे छेड़े छॾिया आहिनि। सुप्रीम जुडिशल कमीशन पारां सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख खे सुप्रीम कोर्ट में जेको आहे मुस्तक़िल जज मुक़ररु करण बजाए उनखे एडहॉक जज मुक़ररु करण जी सिफारिश कई आहे ऐं सुप्रीम जुडिशल कमीशन जे अहिड़े फ़ैसिले बाद जेके वकील तंज़ीमूं आहिनि उन्हनि इन फ़ैसिले सां इख़्तिलाफ़ कयो आहे, इन फ़ैसिले खे रद्द कयो आहे। गॾोगॾु सुप्रीम जुडिशल कमीशन पारां इहा सिफारिश कई आहे त सिंध हाई कोर्ट में जेको 5 नंबर ते जज हुयो उनखे जेको आहे सुप्रीम कोर्ट में जज तौरु मुस्तक़िल जज तौरु मुक़ररु करण जी सिफारिश बि कई वई आहे। इन सॼे मामले ते पाण जेको आहे जेके कानूनदान आहिनि ऐं वकील तंज़ीमनि जा अॻुवान आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां गॾु हिन वक़्तु सीनियर वकील सीनियर कानूनदान सलाहद्दीन पंवर साहब मौजूद आहे। अॼु तुन सां ॻाल्हि ॿोल कयूं था। सही सलाहद्दीन पंवर साहब, हीउ जेको फ़ैसिलो आयो आहे इनखे कानूनी आइनी पॉइंट ऑफ व्यू खां तव्हां कीअं था ॾिसो? कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त हीउ जेको आहे अहमद अली शेख साहब सां नाइंसाफ़ी आहे। सभ खां पहिरियां आउं चवां त अञा फ़ैसिलो को बि न आयो आहे, छो जो बार जा पंहिंजा ऑब्जेक्शन्स जेके आहिनि उहे पंहिंजी जाइ ते मौजूदु आहिनि। ठीकु आहे, जॾहिं बार काउंसल्स जा जिन में पाकिस्तान बार काउंसिल स्ट्राइक कॉल करे छॾी, सिंध बार काउंसिल, हाई कोर्ट बार, सो ऑल्सो जेका इंटीरियर ऑल ओवर बार्स जेके आहिनि उहे उन्हनि इन फ़ैसिले खे ऑब्जेक्ट कयो आहे त इहो अञा फाइनल न आहे। बाक़ी जेको प्रोसीजरल एलिवेशन्स आहिनि उन जे लाइ प्रोसीजरल एलिवेशन्स इहे आहिनि त जेके कॉन्स्टिट्यूशनल तौर ते जेके एलिवेशन्स ॾिनियूं वियूं उन खां पोइ उहो बाद में हिकिड़ो अल जहाद ट्रस्ट केस डिसाइड थियो जेको सुप्रीम कोर्ट डिसाइड कयो ऐं उहो आहे 1996 1999 सुप्रीम कोर्ट 34 आहे जंहिंमें हुननि एलिवेशन्स खे प्रॉपर डिस्कस कयो आहे। हाणे हुन एलिवेशन्स खे डिस्कस कंदे हुननि सभ खां पहिरियां जेको हिते इशू हले थो पियो उहो हले थो पियो सेनारिटी बेसिस ते। त हाणे सेनारिटी बेसिस ते जॾहिं तव्हां वटि सीनियर जजिस मौजूदु आहिनि त तव्हां चौथे नंबर जज खे एलिवेट छो कयो आहे? हाणे चौथे नंबर जज जी एलिवेशन कॉम्पिटेंसी ऐं हुन जी जेको कंसर्न आहे जेको उन ते को एतिराज़ु कोन्हे। ठीकु आहे, उन ते को एतिराज़ु कोन्हे त हू कॉम्पिटेंट न आहे। हुन जी एलिवेशन ते बि एलिवेशन ते एतिराज़ु हिते आहे त बाबा 4 जजिस जेके सीनियर जजिस आहिनि तव्हां ई फ़ैसिलो कयो, जुडिशल कमीशन फ़ैसिलो कयो, उन्हनि खे एलिवेट कयो आहे एज़ अ हाई जस्टिस ऑफ हाई कोर्ट तव्हां कयो। हाणे उन्हनि एतिरो वक़्तु उहो हाई कोर्ट खे ॾिनो, जजिस उहे केसिस डिसाइड कराया, उन खां पोइ हाणे तव्हां हुननि खे बाईपास करण जो मक़सदु इहो आहे त तव्हां छा था शो करणु चाहियो त छा उहो तव्हांजो फ़ैसिलो ठीकु न हो? जेकॾहिं उहो तव्हांजो फ़ैसिलो ठीकु न हो तव्हां अॼु था चओ त पोइ तव्हां उहे जजिस असां ते मढ़िया। ठीकु आहे, असांखे सिर्फ़ु एतिराज़ु इहो आहे त जॾहिं सभु जजिस कॉम्पिटेंट आहिनि, सभु जजिस पंहिंजे कम सां हार्ड वर्किंग आहिनि त तव्हां हुननि खे बाईपास करण लाइ तव्हांखे सर्टेन जेको आहे ग्राउंड्स ॾियणा पवंदा त बाबा 1 2 3 4 माण्हू छॾे असां 5 खे एलिवेट कयो आहे त तव्हां 4 खे बाईपास छो कयो आहे सीनियरिटी बेसिस ते? ठीकु आहे, हुन लाइ तव्हां ग्राउंड ॾियो, तव्हां पिक चूज़ वारो इशू न हलायो। हाणे जॾहिं पिक चूज़ वारे इशू ते अचो था त जेका अल जहाद ट्रस्ट जो केस आहे वेरी डिटेल्ड केस आहे। ठीकु आहे, हाणे इन डिटेल्ड केस में इहो डिसाइड कयो वियो आहे, वर्डिंग आउं कोट कयां थो त नो एडॉक जज शैल बी अपॉइंटेड वाइल द परमानेंट वैकेंसीज़ एग्ज़िस्टेड। जॾहिं तव्हां वटि परमानेंट वैकेंसी एग्ज़िस्ट कनि थियूं पियूं त पोइ तव्हां जेका पंहिंजी जजमेंट ॾिनी आहे उन जे ख़िलाफ़ु तव्हां पाण छो था वञो पिया? प्रोसीजर ॾियो, ग्राउंड्स ॾियो, रीज़न्स ॾियो त बाबा जेकॾहिं ठीकु आहे तव्हां सीनियर जजिस खे नथा खणो पिया त उन जी वजह छा आहे? उहा वजह त ॾियो न, बार काउंसिल्स खे ॾियो, असां सभिनी खे ॾियो त बाबा जेको तव्हां प्रोसीजर खां आउट था वञो पिया उन जा रीज़न्स छा आहिनि? जॾहिं त वर्डिंग आहे त नो एडॉक जज शैल बी एलिवेटेड और अपॉइंटेड वाइल द परमानेंट वैकेंसीज़ एग्ज़िस्टेड। हाणे जॾहिं परमानेंट वैकेंसीज़ तव्हां वटि आहिनि पियूं त एडॉक अपॉइंट एलिवेट करण जो मक़सदु छा आहे? इते नाजाइज़ी आहे, इते नाजाइज़ी आहे। इन लाइ तव्हांखे सर्टेन ग्राउंड्स ॾियणा पवंदा। ऐं ॿियो त कंसल्टेशन, जॾहिं कंसल्टेशन रिक्वायर्ड आहे त हाई कोर्ट ऑफ सिंध जस्टिस, चीफ जस्टिस हाई कोर्ट ऑफ सिंध जी कंसल्टेशन बि लाज़मी आहे। हिन में हुन जी कॉन्सेंट लाज़मी आहे। त हाणे तव्हां सिर्फ़ु हाणे त 3 इशूज़ अची था वञनि, सीनियरिटी,
एडॉक ऐं कंसल्टेशन हिकिड़ो इशू न आहे, टे इशू आहिनि। तव्हां ॿिनि खे बाईपास कयो, हिकिड़े खे कयो, कंसल्ट न कयो, सीनियरिटी खे न ॾिसो, थर्ड ते अचे थो तव्हां एडॉक ते अची था वञो। एडॉक में तव्हां पाण बार कयो वेठा हो त जॾहिं परमानेंट वैकेंसीज़ तव्हां वटि हुजनि त तव्हां एडॉक जज कहिड़े हिसाब सां, माना तव्हां हुनजी कॉम्पिटेंसी ते क्वेश्चन अराइज़ था कयो त ही कॉम्पिटेंट न आहे, ही कॉम्पिटेंट न आहे, त पोइ तव्हांजी पहिरीं एलिवेशन ऑब्जेक्शनेबल आहे। ठीकु आहे, त तव्हां हुनखे पहिरीं एलिवेट कयो, उन खां पोइ तव्हां हुनखे सिंध हाई कोर्ट में हू पंहिंजा फ़ैसिला ॾींदा रहिया, उन खां पोइ चीफ जस्टिस हिकिड़ो थी वियो, ॿिया सीनियर प्यूनी जजिस वेठा आहिनि, त तव्हां हाणे हुननि खे बाईपास करे छा शोर था कयो पिया। हाणे इहो जेको शो करणु आहे, इहो जेको पिक एंड चूज़ आहे, इन खे इन अल जहाद ट्रस्ट वारे केस में प्रॉपरली जेको आर्टिकल 177 खे हिननि अवॉइड कयो त वाह हुन में कंसल्टेशन रिक्वायर्ड न आहे, पर जजमेंट अची वई त वाह न कंसल्टेशन रिक्वायर्ड आहे। हाणे कंसल्टेशन रिक्वायर्ड आहे, वरी कंसल्टेशन रिक्वायर्ड करण खां पोइ तव्हां इहो बि ॾिनो त अगरि एलिवेशन ते चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान एलिवेट करे थो, चीफ जस्टिस ऑफ सिंध हाई कोर्ट जेको आहे कॉन्सेंट ॾिए थो, ऐं प्रेसिडेंट खे जेकॾहिं को ऑब्जेक्शन आहे त हू ग्राउंड्स ॾींदो हुन जा, हू सिंपली ऑब्जेक्ट नथो करे सघे हिननि जी एलिवेशन ते, हू प्रॉपर हुनजी एलिवेशन ते ग्राउंड्स ॾींदो त बाबा ही माण्हू जेको आहे उन ते मां पंहिंजी कंसल्टेशन, मां पंहिंजी कॉन्सेंट छो नथो ॾियां, छो जो मूंखे ही जेके आहिनि ही ऑब्जेक्शन्स आहिनि हिन ॻाल्हि ते। हाणे इहे टे ग्राउंड जेके आहिनि, कंसल्टेशन खे तव्हां अवॉइड था कयो पिया, सीनियरिटी खे तव्हां अवॉइड कयो था पिया, एडॉक जज तव्हां एलिवेट कयो पिया था, जेका तव्हां ऑफर ॾेई वरिती त भाउ एडॉक जज तव्हां हिनखे जेको आहे सो ऑफर एलिवेट कयो, त हाणे जॾहिं इहे टे ग्राउंड्स तव्हां अवॉइड था कयो पिया, हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि इहा हुआ त तव्हां कहिड़ो प्रोसीजर आणणु चाहियो था पियो, त माना नेक्स्ट टाइम इन फ्यूचर पोइ जेका जंहिंजी मर्ज़ी थींदी उहो उनखे एलिवेट कराए खणी वञे, त इन असांखे पंहिंजे जजिस जी कॉम्पिटेंसी ते को ऑब्जेक्शन न आहे। सर बदकिस्मती सां त हिते सूरत हाल इहा पैदा थी वई आहे त असां उन जे लाइ आवाज़ था उथारियूं, उन शख़्स जे लाइ जेको सॼे सूबे खे इंसाफ़ थो ॾियाराए, सॼे सूबे जे माण्हुनि खे इंसाफ़ थो ॾियाराए, अॼु उहो पाण इंसाफ़ जो मुंतज़िर आहे। अहिड़ी हिकु सूरत हाल पैदा थी वई आहे। ऐं चीफ जस्टिस अहमद अली शेख साहिबु सिंध हाई कोर्ट जो मोस्ट सीनियर जज आहे, चीफ जस्टिस आहे, ऐं उनखे एडॉक तहत खयूं थो वञे, ऐं जेको 5 नंबर ते जूनियर जज आहे उनखे परमनेंट तौरु खयूं थो वञे। जेकॾहिं एडॉक तौर ते चीफ साहिब खे खयों बि वञे थो ऐं उते वञे थो साल खां बाद में जेकॾहिं कंफर्म बि थी वञे थो त उहो छा जेको हिते 5 नंबर ते जज आहे उते जेको आहे सीनियर हूंदो ऐं उनजे जेको आहे सो हेठां जेको आहे चीफ साहिबु हूंदो। त इन जे करे जेको आहे सो असां चवंदा इहो फ़ैसिलो ग़लति आहे। ऐं पाकिस्तान बार काउंसिल जेको इजलास घुरायो आहे, इन खां बाद में पाकिस्तान बार काउंसिल जो जेको बि फ़ैसिलो हूंदो उन ते अमल कयो वेंदो, इहो कंहिं बि सूरत में थियणु न ॾिनो वेंदो। जी बिल्कुल, आपकी बात बिल्कुल सही है कि इससे अदालती साख मुतासिर हुई है और अहमद अली शेख साहब को कंफर्म जज के तौर पर लेकर जाना चाहिए। आइनी तौर पर कहीं एडॉक जज का तस्वुर नहीं है। ये रिवायत जो है इफ्तिखार मोहम्मद चौधरी साहब एक चीफ जस्टिस ने डाली थी, और वो भी ये था कि जो सुप्रीम कोर्ट के जजेस रिटायर होते थे तो उनको एडॉक जजेस अपने मनपसंद के तौर पर उन्होंने रखा था। जैसे गुलाम रब्बानी साहब को रखा था, अपने खिलजी आरिफ को रखा था, हामिद अली मिर्ज़ा को रखा था, वो उनके मंदूर नज़र लोग थे। लेकिन एडॉक जज का जो है सीनियरिटी बिल्कुल नहीं होती है। एडॉक जज का ये है कि अगर इनको लेके जाते हैं तो एक तो गैर आईनी इक़दाम है, दूसरा है कि ये इनसे जो सीनियर जो जज वो होगा, जो जूनियर जज जैसे मोहम्मद बसर साहब को भी अगर लेके जाते हैं तो वो सीनियर इनसे होंगे वहाँ पर, और इनकी आईनी हैसियत कोई नहीं होगी। तो इसलिए मैं समझता हूँ कि अहमद अली शेख साहब का फैसला बिल्कुल ठीक है, और मुझे ये इत्तेफाक है कि उन्हें जो है इससे इत्तेफाक यानी कि मंजूर नहीं करना चाहिए, बल्कि अगर ज़्यादा प्रेशर आए तो अहमद अली शेख साहब को इस गैर आईनी इक़दाम से रिज़ाइन कर देना चाहिए। नाज़रीन, असां गॾु हिन वक़्तु सिंध बार काउंसिल जो मेंबर एहसान सियाल साहब मौजूदु आहे, अचो तुम सां ॻाल्हायूं था। एहसान सियाल साहब, सुप्रीम जुडिशल कमीशन जो जेको हीउ फ़ैसिलो आहे इनखे तव्हां कीअं था ॾिसो? सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस खे एडॉक जज मुक़ररु करण वारे फ़ैसिले खे छा चवंदो? आइनी तौर ते, क़ानूनी तौर ते इन फ़ैसिले खे कीअं था ॾिसो? छा इन फ़ैसिले सां अदालती साख मुतासिर न थींदी? साईं, जेको जुडिशल कमीशन जो फ़ैसिलो आहे इहो जुडिशरी जी हिस्ट्री में हिकिड़ो कारो बाब आहे। इहो नए सिरे सां हिकिड़ो कारो बाब लिखियो वञे थो, इन में नवां माण्हू, नवां चेहरा वाज़े थियनि था, ऐं इहो कानून बल्कि आइनी तौर ते बि इलीगल आहे, ऐं इहो बिल्कुलु ग़लति एक्ट, हिकिड़ी नवीं रहिश सिर्फ़ु बुग़्ज़ ऐं तासुब जी बुनियाद ते कानून जी वायलेशन करण वारो केरु आहे? चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान।
सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस, अटॉर्नी जनरल ऑफ पाकिस्तान, लॉ मिनिस्टर, जंहिंखे लॉ मिनिस्टर सॾींदो, उहो सिर्फ़ु तासुब ऐं बुग़्ज़ में अची करे गैर आइनी कमु हिकिड़े वॾे इदारे खे दाग़दार कयो थो वञे। ऐं इन एक्ट जी जेतिरी मज़म्मत कई वञे तमामु घटि आहे। सीनियर जजिस जस्टिस काज़ी फ़ाइज़ीज़ा साहब जेके उन्हनि ते रिमार्क्स ॾिना आहिनि, त बाबा तव्हां हिकिड़े महिल 10 ॾींहं पहिरियां चओ था त इहे इनकॉम्पिटेंट जजिस आहिनि जेके 4 आहिनि मोस्ट सीनियर, ऐं उहो वरी 15 ॾींहंनि में कीअं उहो जल्दी में जेको कॉम्पिटेंट थी वियो, ऐं एडाक जज खयो ई उनखे वेंदो आहे जेको मोस्ट कॉम्पिटेंट हुजे, ऐं उहो एडाक जज जेको खयो वेंदो आहे सिर्फ़ु सुप्रीम कोर्ट जा जेकॾहिं 17 मेंबर पूरा हुजनि ऐं कम जो बर्डन ज़्यादा हुजे, कम जे बर्डन खे शेयर करण जे लाइ एडॉक जज खयो वेंदो आहे। एडॉक जज उहो माना कचो पको जज हूंदो आहे, न हेॾां जो हूंदो आहे न होॾां जो हूंदो आहे, बहरहाल कम जो जेको शेयर उहो कंदो आहे, कम खे बर्डन खे शेयर करण लाइ। हिते मोस्ट सीनियर जज ऐं उन में चीफ जस्टिस जी कंसेंट हूंदी आहे। जेको बि सूबे जो चीफ जस्टिस हूंदो आहे उनजी इहा सॼी ज़िम्मेदारी हूंदी आहे, त उहो पंहिंजे जज खे सुप्रीम कोर्ट में एडॉक जज जे लाइ ॾियणु चाहे थो या नथो ॾिए, कंसेंट हूंदी आहे। हिते अलमियो इहो आहे त चीफ जस्टिस खे एडॉक जज खणंदा हुआ। हाणे जेकॾहिं तव्हां चीफ जस्टिस खे एडॉक जज खणंदो त तव्हां मशवरो कंहिंखां वठंदो? मशवरो माना तव्हांखे ॿियूं लाबियूं ॾींदियूं जेके गैर आइनी इदारा आहिनि, जेके बिहाइंड द सीन जेके इन शयुनि खे मैनेज कनि था, छा तव्हां उन्हनि खां मशवरो वठंदो? इहे कानून जी सरासर आइन जी लताड़ आहे। नाज़रीन, असां गॾु हिन वक़्तु कराची बार एसोसिएशन जा सदर नईम कुरैशी साहब जन मौजूदु आहिनि। अचो त हुन सां ॻाल्हायूं था। वरी महिरबानी नईम साहब, कीअं था ॾिसो सुप्रीम जुडिशल कमीशन पारां हीउ जेको फ़ैसिलो आयो आहे सिंध हाई कोर्ट जो जस्टिस पंहिंजो चीफ जस्टिस साहब उनखे एडॉक जज मुक़ररु करण जो जेको फ़ैसिलो आहे, जेका सिफ़ारिश आहे, उन ते यकीनन जेके वकील बिरादरी जूं जेके बि तनज़ीमूं आहिनि उन फ़ैसिले सां उन्होंने इख़्तिलाफ़ कयो आहे। हीउ जेको फ़ैसिलो आयो आहे, तव्हां नथा सम्झो त हीउ अदालती साख खे मुतासिर न कंदो हीउ फ़ैसिलो? न, हिन जे करे असां प्रोटेस्ट था कयूं। जे 2018 में जॾहिं मुनीब अख्तर साहब खे मोकिलियोसि, जॾहिं अहमद अली शेख साहब पाण कंसर्ट ॾिनी, हुन खां पोइ वैक्यूम जेको आयो आहे, हुन खां पोइ चवनि था हुनजा केस रिपोर्टेड घटि आहिनि, हुन खां पोइ हे चवनि था हे सुप्रीम कोर्ट जे लाइ सुठो न आहे। हाणे हे जेका कंट्रडिक्शन आयूं आहिनि, हे झेड़े करण जी कोशिशूं आहिनि। सुप्रीम कोर्ट खे जुडिशल काउंसिल खे ॾिसणो खपे ऑन मेरिट। जॾहिं अल जहाद केस ऐं मलिक असद केस में डिसाइड थियो आहे सीनियरिटी खे असां हुनखे ॾींदासीं, त हुन मूं जेको आहे उहो वायलेशन पाण था कनि, पोइ इंसाफ़ कंहिंसां घुरूं? हाणे चीफ जस्टिस कंहिंसां इंसाफ़ करे? सुप्रीम कोर्ट मूं जुडिशल काउंसिल खे रिक्वेस्ट करे सघे थो। 3 रिक्वेस्टूं मोकिलियूं आहिनि, 3 जे 3 मीडिया ते अची वियूं आहिनि। हाणे असां जेका चाहियूं था, जेको सिस्टम आहे हुनखे क्लैप्स थियण सां अॻे ई सुप्रीम जुडिशल काउंसिल खे रिव्यू, पंहिंजो फ़ैसिलो खे रिव्यू करणो खपे। हुन फ़ैसिले मूं जीअं अहमद अली शेख साहब जी सीनियरिटी ते आहे, अच्छा ग़लती हिन मूं जेको जॾहिं अहमद अली शेख साहब मुनीब अख्तर साहब वञे पियो, हुन महिल हे प्रोटेस्ट करे हा, हुन महिल उहो पाण कंसेंट ॾिनी मुनीब अख्तर खे मोकिलियोसि। हुनजे करे ताक़त थी सुप्रीम जुडिशल काउंसिल खे, बाबा हे तो मार्च थी वेठो आहे, हिन जे करे मां ॿियो 5 नंबर खे घुरायूं। 5 नंबर वञे उनखे न, लेकिन मुशीर आलम जी सीट जेकी ख़ाली थिए पई सिंध जी, हुन ते जस्टिस आयशा मलिक खे अपॉइंट कयो आहे। हे थोरो असांखे रिजर्वेशन आहिनि, हिन जे करे कराची बार एसोसिएशन, सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन, सिंध बार काउंसिल ऐं पाकिस्तान बार काउंसिल प्रोटेस्ट करण लाइ 21 तारीख़ कन्वेंशन घुरायो आहे। असां हड़तालूं बि कयूं आहिनि हिन जे करे बि। अच्छा, मुनीब अख्तर टाइम बि असां प्रोटेस्ट कयोसीं। मुनीब अख्तर जे टाइम में हैदर इमाम रिज़वी सदर हुओसि, उहो रेफरेंस पढ़ियो, चयो हे वायलेशन कई आहे तव्हां। जेको फ़ैसिला थिया आहिनि मलिक असद वारा अल जहाद ट्रस्ट केस जा फ़ैसिला जेके थिया आहिनि, हुन में वायलेशन थी, हुन महिल बि प्रोटेस्ट कयो। बार चए थी रूल ऑफ लॉ, सुपरमेसी ऑफ कॉन्स्टिट्यूशन। असां ॿियो नालो नथो करूं, असांखे न आहे पंजाबी पठाण सिंधी हे असियूं न आहे, उहो पाकिस्तान जो जस्टिस थींदो। हाणे हुन सां अॻे ई हिनखे एडाक ते लटकाए हुनखे छो मोकिलियो आहे? हाणे जॾहिं 2 चीफ जस्टिस तो हाणे न थियणो आहे अहमद अली शेख साहब खे, पोइ कंफर्म जज करे विहारनि।
और हुन मूं जेको आहे थोरो माण्हू सिखंदो आहे केरु सिखी आयो आहे। असां LLB पढ़ी आहे त वकील थिया नी, असां LLB न पढ़ूं त असांखे कहिड़ी ख़बर कोर्टनि में छा थींदो आहे। तव्हां साफ़ी आहियो, तव्हांखे ख़बर आहे तव्हांखे कीअं किन इशू ते ॻाल्हाइणो आहे। हाणे हुन मूं जेको आहे असांजी सुप्रीम जुडिशियल काउंसिल पंहिंजे फ़ैसिले खे रिव्यू कंदी ऐं हिनखे कंफर्म जज करे। छो हाणे बशीर आलम रिटायर्ड थियो आहे, हुन ते जस्टिस आयशा मलिक खे खणियो आहे। हाणे ॾिसो 2-4 जज हाणे अचण वारे साल मूं 2022 मूं 5 जज रिटायर थींदासीं। गुलज़ार साहब रिटायर थींदोसि, हुन खां पोइ सजाद अली शाह रिटायर थींदो, सजाद अली शाह खां पोइ 3 जज ॿिया बि आहिनि जेका रिटायर थियणा आहिनि। हुन मूं जेको आहे अहमद अली शेख साहब वञे थो, असां लाइ त सुठो आहे। असां लाइ त असां त जेको आहे कोशिशि हे कयूं था बार एसोसिएशन जेको आहे कराची बार स्पेशली सॼी पाकिस्तान मूं वॾी बार आहे। वॾी बार जो फंक्शन हे आहे, हे मेट्रोपॉलिटन सिटी आहे। हिन मूं सिंधी पंजाबी पठान महाजर ऐं गिलगती ऐं कश्मीरी जेका बि आहिनि सभु रोज़गार लाहींदा आहिनि। हे फाइनेंशियल हब आहे। हिते सभिनी जी हे क्राइटेरिया हाणे असांजी कमेटी मूं 17 माण्हू आहिनि। 17 माण्हू मुख़्तलिफ़ ज़िले सां आहिनि, मुख़्तलिफ़ सूबनि सां आहिनि, खटियल माण्हू। पोइ बि हुनजो नारो ऐं स्लोगन हे ई आहे, कराची बार यूनाइट आहे। कराची बार हाई कोर्ट सां गॾु आहे, हाई कोर्ट बार कौंसिल सां गॾु आहे, बार कौंसिल जेकी आहे पाकिस्तान बार कौंसिल सां गॾु आहे। असां कोशिशि कंदासीं इंशाअल्लाह हे एमिकेबली रिज़ॉल्व न थींदो पोइ प्रोटेस्ट जो रास्तो असां वटि आहे। असां प्रोटेस्ट बि कंदा ऐं लीगल अप्रोच जेको आहे असां पटिशन बि फाइल करे सघूं था। इंशाअल्लाह असांजी पाकिस्तान बार कौंसिल ऐं सुप्रीम कोर्ट बार और ट्राइन त करें हे जेको आहे सुप्रीम जुडिशियल काउंसिल के फ़ैसिले खे लार्जर बेंच सुप्रीम कोर्ट में खणी अचूं। नईम साहब जीअं तव्हां ॿुधायो त या त सुप्रीम कोर्ट जुडिशियल कमीशन जेका आहे उहा फ़ैसिले खे रिव्यू करे, जेकॾहिं उहा नथी करे त ॿियो रस्तो इहो आहे त क़बूल करे जस्टिस अहमद अली शेख उन फ़ैसिले क़बूल नथो करे। 2 भेरा उहो ख़त लिखी चुको आहे त आऊं एडहॉक जज जे तौरु 3 भेरा लिखी चुको त जेकॾहिं हू नथो वञे त उनखां पोइ छा सिचुएशन बीहंदी कानूनी ऐं आइनी तौर ते? आइनी तौर ते पोज़ीशन आहे पंहिंजे घर वञे पोइ सुई ठहूं। अच्छा, कहिड़ो मैसेज वेंदो सिंध जे माण्हुनि खे या ख़ासि तौर ते अदालतुनि में इहो कहिड़ो मैसेज? जी न आहे, ॻाल्हि आइन जी आहे। आइन में जॾहिं लिखियो आहे असां रूल ऑफ लॉ जी ॻाल्हि कयूं था, कॉन्स्टिट्यूशन जी ॻाल्हि कयूं त कॉन्स्टिट्यूशन में लिखियलु आहे सीनियरिटी वाइज़ जेको आहे चीफ जस्टिस मोकिलिणो आहे। 18 अमेंडमेंट बि लिखियलु आहे, मलिक असद केस में बि लिखियलु आहे। जॾहिं सभु शयूं आहिनि त पोइ हे रस्ता जेका झेड़े वारा सुप्रीम कोर्ट पाण ऑब्ज़र्व करे महसूसु करे सॼे सिंध जी सॼे चैनलनि जी सॼे वकील जी बॉडियुनि सुप्रीम कोर्ट ऐं पाकिस्तान बार कौंसिल ताईं सॼे सिंध जी बॉडियूं हे मुतालबो कनि था, हुनखे माण्हू खपे। न त हे जेको आहे सजाद अली शाह खां पोइ चीफ जस्टिस सजाद अली शाह खां पोइ जेको हुन कोर्ट में झेड़ो थियोसि, हुन इंटीमेट कयोसि, पोइ हुनजे कोर्ट ते चढ़ाई अथई नवाज़ शरीफ़ जे दौर में, उहो मैसेज सुठो न वियो आहे। अॻे बि सिंध चीफ जस्टिस सजाद अली शाह जे टाइम में बि हे मैसेज सुठो न वियो आहे। हाणे बि हे ई मैसेज मोकिलाइणु चाहियां था। पोइ जुडिशियल लैप्स थी वेंदो, जुडिशियल सिस्टम अची वेंदो, हुन में जेको प्रॉब्लम थींदी असांखे दोस्तनि खे, पोइ असांखे वटि प्रोटेस्ट या पटिशन फाइल करण जो रस्तो आहे, ॿियो को रस्तो न आहे, या चीफ साहब पाण हली वञे घर। नाज़रीन असां गॾु हिन वक़्तु हाई कोर्ट में जेको आहे ANP सिंध लायर फोरम जा अॻवान शाह इमरोज़ खान उनसे आज ॻाल्हि ॿोल कयूं था। सर, कैसे समझते हैं ये जो सुप्रीम कोर्ट जुडिशल कमीशन ने सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस के हवाले से ये सिफारिश और फैसला दिया है कि उनको एडहॉक जज मुकर्रर किया जाए, तो कानूनी और आइनी तरीक़ों से कैसे देखते हैं उसको, और ये आप क्या समझते हैं कि ये फैसला दुरुस्त है? नहीं, ये फ़ैसला तो बिल्कुल दुरुस्त इस वजह से नहीं है कि कानून के मुताबिक और आइन के तहत 182 जो आर्टिकल है उसके के मुताबिक ये सीनियरिटी जो है वो जज को लेना चाहिए था, और इसमें जो है वो 4 जजेस को बैक पे रख के और 5वें जजेस को जो है वो आप सीनियरिटी पे लेके जा रहे हैं। दूसरी बात, जो अभी एडहॉक के लिए चीफ जस्टिस को जो है वो सिलेक्शन की गई है वो भी गैर कानूनी है, उसको तो फिर मुस्तकिल तौर पे कंफर्म जो है जज लेना चाहिए था। उसके ख़िलाफ़ जो है वो हमने स्ट्राइक भी की है हाई कोर्ट बार एसोसिएशन की जानिब से, और अब जो है वो हमने कल अपनी मीटिंग में, मैं हाई कोर्ट बार के एग्जीक्यूटिव कमेटी का मेंबर भी हूँ, तो हमने कल डिसाइड किया है अपनी मीटिंग में कि हम 21 तारीख को सुबह 11 बजे हाई कोर्ट बार के जो न्यू बार रूम में यहाँ पे हम ऑल पाकिस्तान लायर्स कन्वेंशन जो है वो मुनक़िद कर रहे हैं, जिसमें तमाम पूरे पाकिस्तान से जो है रिप्रेजेंटेटिव हाई कोर्ट बार के और सिंध बार के तमाम मेंबरान जो है वो शिरकत करेंगे, और इस तरह इस सिलसिले में एक लाइमल भी बनाया जाएगा इंशाल्लाह। और ये एहतजाज हमारा जब तक ये मसला हल नहीं होता हम अपना जो है ये स्ट्राइक भी करेंगे, और इस तरह के जो है मुख्तलिफ जो एजुटेशन के तरीक़ेकार है उस पर इंशाल्लाह वो करेंगे। जुडिशरी जो मसलो ना है,
मसइलो इतो लीगल फ्रेटर्निटी जो बि मसइलो आहे। जॾहिं जुडिशरी जे अंदरि बेंच जे अंदरि पाण में टकराव पैदा थिए त यानी कि इहा हिकिड़ी साज़िश आहे जुडिशरी खे कमज़ोर करण जी। जीअं त खुलम खुला असां चवंदासीं त पाकिस्तान जी रियासत डेमोक्रेसी खे जीअं कमज़ोर कयो आहे, ईअं ई हे बि चाहिनि था त जुडिशरी खे बि कमज़ोर कयूं ऐं बेंचिस जो पाण में अंदरि टकराव कयूं ऐं जुडिशरी खे पाण में मसइलनि में इन्वॉल्व कयूं ऐं जुडिशरी कमज़ोर कयूं। पर असां जेसि ताईं लीगल फ्रेटर्निटी ज़िंदा आहे त असां इनशाला हर महाज़ ते मज़म्मत कई आहे, हर महाज़ ते असां विड़िया आहियूं ऐं हिते हिन मसइले ते बि हे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जुडिशरी जो मसइलो न आहे, तमामु हे समाज जो मसइलो आहे, वकीलनि जो मसइलो आहे। ऐं इन सां गॾु गॾु हीउ जेको फ़ैसिलो आहे इन जी असां मज़म्मत था कयूं, असां इनखे रद्द था कयूं, असां इनखे ईअं ई था सम्झूं त हे हिकु असां इन पाकिस्तान जी रियासत ते हिकु राइट ऐं उन्हनि जी वायोलेशन आहे। हिन जो फ़ैसिलो इहो आहे त एडहॉक पर्पज़ हाणे मोस्ट सीनियर जज आहे, जस्टिस आहे, मोस्ट सीनियर हाई कोर्ट जस्टिस आहे, इन जो राइट आहे त इहो परमनेंट सुप्रीम कोर्ट जो जस्टिस थिए। पर कमीशन जो इहो एडहॉक ते हिननि खे रखण जो फ़ैसिलो इंतिहाई ग़लति आहे। इहो रखे सघे थी पर इन में जज जी कंसेंट हुजे, इहो माना एक्सेप्ट करे त बाबा मां राज़ी आहियां एडहॉक ते वञा थो। पर जॾहिं हे पाण लिखत में चई चुकियो आहे जस्टिस त इनखे मां एक्सेप्ट नथो कयां, मां मना थो कयां, मां रद्द थो कयां, त पोइ हुननि खे को हक़ न आहे त इन ते जेको चवनि त हिन खे पोइ बि असां एडहॉक ते रखंदासीं। इंतिहाई ग़लति आहे इहो। बेंच जो बार जो अंदरि पाण में टकराव, बेंच जो टकराव, त असां इनखे रद्द था कयूं ऐं पाकिस्तान बार काउंसिल इनशाला खुलम खुला 21 तारीख़ ते ऐलान कंदी, असां हर महाज़ ते विढ़ंदासीं ऐं मज़म्मत कंदासीं ऐं इन फ़ैसिले खे असां रद्द कंदासीं। नाज़रीन, असां गॾु हिन वक़्तु कराची बार जा अॻूणा जनरल सेक्रेटरी GM कोराई साहब जन मौजूदु आहिनि। अचो त उन सां ॻाल्हायूं था। असां वरी महिरबानी कोराई साहब, तव्हां टाइम कढियो। कोराई साहब, कीअं था ॾिसो हीउ जेको सुप्रीम जुडिशल काउंसिल जो जेको कमीशन जो जेको फ़ैसिलो आहे त हिकिड़े जज खे एडहॉक जज ते मुक़ररु कयो थो वञे, चीफ जस्टिस आहे सिंध हाई कोर्ट जो, वरी हिते वेठल जेको चोथे 5 नंबर ते जज आहे उन खे उते जेको आहे परमानेंट जज मुक़ररु कयो आहे। इन सां यकीनन जेका वकील बिरादरी आहे उन में काफ़ी इन फ़ैसिले सां उन्हनि इख़्तिलाफ़ कया आहिनि। तव्हां कीअं था ॾिसो ऐं आइन ऐं कानून जे पॉइंट ऑफ व्यू खां तव्हां छा चवंदो? लाशारी साहब, थैंक यू सो मच। सभिनी खां पहिरियां त मां इन शइ खे थोरो क्लियर कंदो हलां। इन जो बैकग्राउंड इहो आहे त जॾहिं खां वठी इहो इशू आयो आहे, लाइन अप थियो आहे, त एडहॉक ते हिन खां पहिरियां जॾहिं जस्टिस मोहम्मद अली मज़हर साहब खे खयो वियो, सुप्रीम जुडिशल काउंसिल जॾहिं उन में इजलास घुरायो ऐं उन कमेटी में इहो डिसाइड थियो, जेको मेजॉरिटी में मोहम्मद अली मज़हर साहब खे परमनेंट जज एलिवेट कयो वियो हितां सिंध हाई कोर्ट में। उन खां पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ी 2 सीट वरी बि जेका आहे वेकेंट रही, त पोइ हिननि इहो डिसाइड कयो सुप्रीम जुडिशल काउंसिल त भई हाणे जेको आहे सो छो न कुझु आवाज़ु आयो वेठां वकीलनि जो सिंध मां त तव्हां सिंधी जज खे एलिवेट छो नथा कयो, जॾहिं त मोस्ट सीनियर चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट जेको आहे अहमद अली शेख साहब पाण वेठा आहिनि, त उन खे तव्हां छो नथा एलिवेट कयो। त पोइ इहा साम्हूं शइ नज़र आई त पहिरियों जॾहिं ख़तु वियो चीफ साहब जो, उन पहिरियां इहो चयो त उन्हनि खे ख़बर पइजी वई शायदि इहा का अहिड़ी ॻाल्हि हुई मालाफाइड हुई कंहिं हवाले सां, त भई तव्हां एडहॉक ते जेकॾहिं खणो था त तव्हां हिकिड़े मोस्ट सीनियर जज खे जेको चीफ जस्टिस बि आहे एक्टिंग, तव्हां उनखे एडहॉक ते कीअं था रखे सघो। ऐं मां इहो सम्झां थो आर्टिकल 182 उन में सब आर्टिकल जेको B आहे, जेको 2 आहे, उहो तमामु क्लियर आहे त जेकॾहिं को बि जज या सीनियर जज, जीअं सिंध हाई कोर्ट जो चीफ जस्टिस आहे, पंहिंजी कंसेंट नथो ॾिए, ॿिए ख़त में बि इहो ज़िक्र थियल आहे, ख़बर पई आहे त 3 ख़त बि हाणे वियो आहे त पंहिंजी हू कंसेंट नथा ॾियनि, हू चवंदा त मां एज़ ए एडहॉक जज नथो अची सघां। ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो उन में उनजी रेपुटेशन आहे, उन में उनजी रेस्पेक्ट जो सुवालु आहे, हुन हिकिड़ो एॾो तारीख़ी जेको किरदारु जुडिशरी में ॾिनो आहे सिंध जी तारीख़ में, पहिरियों हिकिड़ो बहादुर ऐं पहिरियों हिकिड़ो इंटेलेक्चुअल टाइप हिकिड़ो चीफ जस्टिस सिंध जो रहियो आहे सिंधी, त हू इन कोशिश में आहे त हीअ जेके कुझु शयूं जेके जंहिंजे पोयां पस गिरदाई जे ॾिठो वञे त कहिड़ी गेम आहे उहा असांजे साम्हूं फ़िलहालु नथी अचे, पर अंग्रेज़ी जी हिकिड़ी कहावत आहे, इफ देयर इज़ अ स्मोक मीन्स देयर इज़ अ फायर। त मूंखे लॻे थो त को इदारा आहिनि या को अहिड़ियूं ताक़तूं आहिनि जेके नथियूं चाहिनि त को सिंधी हींअर एक्टिंग, तव्हां इहो बि ॾिसो त ईंदड़ 8 सालनि ताईं जेकॾहिं ही चीफ जस्टिस
जेको एक्टिंग चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट जेकॾहिं एलिवेट नथो थिए सुप्रीम कोर्ट में त ईंदड़ 8 सालनि ताईं को बि जज सुप्रीम कोर्ट जो सिंधी नथो थी सघे। 8 सालनि ताईं पोइ को नंबर अचे त ईंदो। त इहा वॾी ॾुख जी ॻाल्हि आहे त हिकिड़ो सूबो हिकिड़ो मुल्क उन में चइजे त न अहिड़े क़िस्म जो ॼण तासुब थो मिले त हितां बाक़ी त वञूं था माण्हू जेके सिंध खे रिप्रेज़ेंट कनि था, पर अफ़सोस सां उहे सिंधी न आहिनि, सिंध जा रहाकू ज़रूरु आहिनि। त इहो सिंध सां थोरो जेको एटीट्यूड या हिकिड़ो बिहेवियर हिकिड़ो अचे थो नज़र, इहो ॾाढो नेगेटिव आहे। सिंध जे वकीलनि खे इहो महसूसु थी वियो आहे। बाक़ी जेके हड़तालुनि जो जेकॾहिं तव्हां हिकिड़ी ॻाल्हि कई त मां इहो चवां त कुझु ताक़तूं त ख़ुशि इहे बि न आहिनि त साईं हिते चीफ जस्टिस थी करे वेहे। अहमद अली शेख साहब जे ख़िलाफ़ु कुझु ॿिया बि घणा माण्हू मुखालिफ़ आहिनि त उहो इन चकर में आहिनि त बहितर आहे त हितां हलियो वञे, पर हू वञण जे लाइ पाण बि तयारु आहिनि। पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हिकिड़ी ॻाल्हि ॾाढी क्लियर आहे, आर्टिकल 206 जो बि ॾियनि था त भई कंसेंट न आहे। छो जो जंहिंमें आर्टिकल 182 त क्लियर आहे, पर आर्टिकल 206 जो मिसाल ॾियनि था त जेकॾहिं हाई कोर्ट जो को जज एलिवेट थींदो सुप्रीम कोर्ट में त उन में चीफ जस्टिस हाई कोर्ट कंसेंट ॾींदो, पर जेकॾहिं हाई कोर्ट चीफ जस्टिस एलिवेट थींदो सुप्रीम कोर्ट में त उन में कंसेंट जी ज़रूरत न आहे। इहो बि हिकिड़ो हू ख़दशो ॿुधाइनि था। त मां सम्झां थो एट द मोमेंट हींअर 3 ऑप्शन आहिनि चीफ जस्टिस साहब वटि। नंबर 1, या त हू एडाक खे क़बूल करे ऐं वञी उते वेहनि। नंबर 2, या त हू रिज़ाइन ॾेई करे रिटायर थी वञनि। नंबर 3, जीअं काज़ी फैज़ी साहब पंहिंजो केस विढ़ियो लेटिगेशन में, त नंबर 3 इहो आहे त हू लेटिगेशन में वञनि। हुननि जो चवणु आहे त ऑप्शन चोथों आहे ई कोन, पर मां चोथों ऑप्शन इहो बि चाहियां थो, या मूंखे जेको कानूननि सम्झ में अचे थो आइन में इहो आहे त जेसीं ताईं हू कंसेंट नथा ॾियनि, वाट एवर 206 में क्लियर न आहे त कंसेंट ॾींदो या न ॾींदो, पर कंसेंट ॾियणु खपे त तेसीं ताईं हू चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट वेही करे पंहिंजूं ज़िम्मेदारियूं अदा करे सघे। साहिबु जीअं इहा ख़बर साम्हूं आई त असां ॾिठो त सोशल मीडिया ते माण्हुनि इहे सवाल उथारणु शुरू कया, जॾहिं हाई कोर्ट जे हिकिड़े चीफ जस्टिस खे इंसाफ़ नथो मिले, उनखे परमनेंट जज करण जे बजाए उनखे एडहाक ते रखण जी सिफ़ारिश थी आहे, त अदलिया जी जेका कारकर्दगी आहे, अदलिया जा जेके अॻु में फ़ैसिला रहिया आहिनि उन ते इलाही सारा सवालिया निशान उथारिया आहिनि माण्हुनि, त छा ही सिंधी हुअण जे नाते उनखे उनजी सज़ा ॾिनी पई वञे, ऐं अदलिया जी क्रेडिबिलिटी ते बि केतिरा ई सवाल उथी पिया आहिनि। साईं, मां इहा ई ॻाल्हि हिकिड़ी डिस्कस कई कुझु वक़्तु अॻु में, हींअर दोस्तनि सां किथे वेठा हुआसीं, त इहा शइ हींअर हाइट पकड़े पई। हींअर तव्हांखे ख़बर आहे त पंजाब जा वकिला हज़रात सुप्रीम कोर्ट जी इलेक्शन में एक्टिव लॻा पिया आहिनि। हिन दफ़े पंजाब जो जेको आहे नंबर आहे उनजो प्रेसिडेंट सुप्रीम कोर्ट जो, त उहो किथे इहे शयूं ज़िक्र थियूं आहिनि, ऐं इवन जनरल सेक्रेटरी जेको सुप्रीम कोर्ट जे लाइ आयल आहिनि हिते 2-3, त उहे पंहिंजे वोटनि जे लाइ उहे पाण हैरत में आहिनि त इहो सिंध सां इहो सलूक छो। इहो मैसेज न सिर्फ़ु पाकिस्तान में, पर पाकिस्तान खां ॿाहिरि बि हर माण्हूअ ताईं इहो वञे थो त सिंध जो जेकॾहिं माण्हू आहे, बाक़ी ॾिसो हाणे तव्हां हींअर बि एक्टिंग ॾिसो, जेकॾहिं 6 जज वेठा आहिनि तव्हांजा सिंध जा, त 6 ई नॉन सिंधी वेठा आहिनि। इहा मतिलबु इहा ॻाल्हि त कहिड़ो कॉमन सेंस आहे, या कहिड़ो दुनिया जो कानून आहे, या कहिड़ो अहिड़ो नेचुरल या इंटरनेशनल लॉ आहे इन खे एक्सेप्ट कंदो। तव्हां पाण ॿुधायो त इहो हर माण्हू इहो सम्झंदो, कोयटा जो माण्हू चवंदो सिंध सां ज़ुल्म आहे, पंजाब जो माण्हू चवंदो जेको चवे पियो हींअर, KPK जो माण्हू चवंदो त सिंध जे माण्हुनि सां ज़ुल्म आहे। सिर्फ़ु ज़ुल्म न आहे, पर इहो तव्हां उन क़ौम खे पोइते पिया धिकियो। त तव्हांखे खपे हींअर सिंध, मां ईअं चवंदुसि सुप्रीम जुडिशल काउंसिल खे, कमीशन खे खपे सोचे त इहो घटि में घटि इहा ज़िद या इहा हटधर्मी या जेकॾहिं कानूनी को जवाज़ निकिरे थो त उहो एडॉप्ट करे, ऐं हितां जे सीनियर चीफ जस्टिस खे उते हिकिड़ो एज़ ए परमनेंट जज एलिवेट कयो वञे त वधीक बहितर आहे, बजाए तव्हां इहो मैसेज ॾियो दुनिया खे त उन सीनियर जज खे तव्हां जूनियर जज खे एलिवेट कयो एज़ ए परमनेंट जज, ऐं उते सीनियर जज खे जेको चीफ जस्टिस बि हुजे तव्हांजो एक्टिंग, ऐं उन तव्हांखे एडॉक ते खणी वञो, त मतिलबु तव्हां हिते ई तव्हां रीड करे सघो था शयुनि खे, त इहा को सुठो अमल न आहे। अच्छा कुराई साहब, हिकु त इहो ॿुधाइजो त इहो जीअं फ़ैसिलो आयो आहे त जेका वकील बिरादरी आहे, तव्हां यकीनन कराची बार सां तालुक़ु रहियो आहे, त उन जो हाणे अॻिते लाइ अमल कहिड़ो थींदो, उन सां गॾोगॾु जेकॾहिं चीफ जस्टिस अहमद अली शेख साहब, तव्हां ॿुधायो आहे त हाणे टियों ख़त बि लिखी छॾियो आहे, एडहाक जज तौरु हू नथो क़बूल करे इन सिफ़ारिश खे, इन फ़ैसिले खे, त पोइ उनजो आख़िर जेको आहे एंड छा हूंदो?
साईं मूंखे इन चवंदे बिल्कुलु मूंखे को ख़ौफ़ न आहे ऐं मां बिल्कुलु ई यकीननि चवां थो त मूंखे लॻे थो त इहा शइ पोइ तहरीक जी तरफ़ वेंदी, जंहिंजो मिसाल अॼोकी सिंध हाई कोर्ट जो फ़ैसिलो आहे, बार जो जेको फ़ैसिलो आयो कमेटी थोरी देरि पहिरियां कलाक खनि अॻु में अची वियो आहे, फ़ैसिलो आयो आहे त उन्हनि आल पाकिस्तान जेके हाई कोर्ट बार एसोसिएशन आहिनि 31 अगस्त ते हुननि कन्वेंशन घुराए वरितो आहे। त आल पाकिस्तान हाई कोर्ट जॾहिं तव्हांखे ख़बर आहे लॉयर्स मूवमेंट जॾहिं स्टार्ट थींदी आहे त उन में इहे पहिरियां शयूं कंसेंट में ऐं इहे शयूं डिस्कस थींदियूं। त इन कन्वेंशन में जेको 31 अगस्त ते थियणु वञे पियो 11 बजे हाई कोर्ट कराची में, हाई कोर्ट बार एसोसिएशन में, त उन में पूरे पाकिस्तान जी जेके हाई कोर्ट बार एसोसिएशन आहिनि उहे सभु अचनि थियूं ऐं इहे शयूं पोइ डिस्कस थींदियूं। ऐं पोइ मूंखे ईअं लॻे थो त ख़ुदा न ख़ास्ता जेके कुझु माण्हुनि जी ख़्वाहिश बि आहे त इहो को या तहरीक हले, पोइ इहा जज ऐं वकीलनि जे विच जी हिकिड़ो तहरीक हूंदी जेका असां नथा सम्झूं त इहा हिन मुल्क जे लाइ या हिन जुडिशरी जे लाइ या हिन बेंच जेका वेठी आहे असां वटि सिंध में या सुप्रीम कोर्ट में जेका बेंच हींअर वेठी आहे उन जे लाइ या सिंध जे ॿारनि जे लाइ इहो को सुठी ख़ुशख़बरी आहे। मां सम्झां थो इन अलाह करे अहिड़े सिचुएशन खां पहिरियां ई को फ़ैसिलो सुठो थी वञे त बहितर आहे। नाज़रीन प्रोग्राम में पाण सीनियर वकील जेके आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कई, मुख़्तलिफ़ जेके वकील तंज़ीमूं आहिनि उन्हनि जे उहिदेदारनि ऐं सीनियर कानूनदाननि सां ॻाल्हि ॿोल कईसीं, जंहिंजो चवणु हो त सुप्रीम जुडिशल कमीशन जो जेको फ़ैसिलो आहे सिंध हाई कोर्ट जा चीफ जस्टिस अहमद अली शेख साहब खे एडाक जज मुक़ररु करण जो फ़ैसिलो, उहो फ़ैसिलो आइन जे उबतड़ आहे ऐं हू इन फ़ैसिले खे रद्द कनि था। संदन चवणो हो त इन फ़ैसिले ख़िलाफ़ जेको आहे 21 अगस्त ते पाकिस्तान बार काउंसिल पारां हिकिड़ो कराची में कन्वेंशन कोठाए पियो वञे। उन कन्वेंशन में वधीक लाहे अमल जेको आहे उहो जोड़ियो वेंदो। त हीउ जेको मजमूई तौर ते जेको आहे वकील बिरादरी हिन फ़ैसिले खे रद्द कंदे चयो आहे त जस्टिस अहमद अली शेख खे सुप्रीम कोर्ट में एडाक जज मुक़ररु करण जो जेको फ़ैसिलो आहे उहा साणस नाइंसाफ़ी आहे ऐं वकील बिरादरी उन सां गॾु आहे ऐं जस्टिस अहमद अली शेख सां इहा नाइंसाफ़ी थियणु न ॾींदासीं। इन ते जेको प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शबीर लाशारी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।